रुपया पैसा कितनो कमा लो, अगर नेतागिरी में तू नहीं ख तो सब बेकार बा। आजकल होड़ लाग गइल बा राजनीति में कूदले के। कई गो चेहरा बर्बाद हो गई राजनीति के नाम पे। तो गोड़ छू के प्रणाम करतानी भाई लोग, का हाल चाल बा? आशीर्वाद अपन तनी बनइले रहिए लो। बिहार के 3 गो बढ़न बढ़न चेहरा जवन रुपया पैसा तो खूब कमैलक, आ भौकालो खूब रहल, लेकिन राजनीतिया में आवे खातिर पूरा अपन जौन बा कमाई आ जीवन बर्बाद कर देलक। वही में पहिलका नाम बिहार के पूर्व डीजीपी आईपीएस गुप्तेश्वर पांडे के रहल। गुप्तेश्वर पांडे सबके याद हुई हैं। ये वो डीजीपी हुए बिहार के जवन सुशांत सिंह राजपूत के केस में हाईलाइट भइल रहल। अब पूरा बिहार जान गए, बिहार का माने पूरा देश जान गए गुप्तेश्वर पांडे के। कबो इनके आगे पीछे खाली पुलिस के काफिला घूमत रहल, लेकिन राजनीति करे के इनके ऐसा शौक लागल जे बीआरएस दिले, ओकरा बाद ना घर के रह गईले ना घाट के। आज जौन बा गेरुआ वस्त्र पहन के आ प्रवचन गावता रहे। तो ये हाल बा राजनीति में अइला के। कुल मिला के इनकरो जौन बा एकदम कैरियर खत्म हो गल। अब ई कोनो लायक ना रह गई। ओकरा बाद दूसरका चेहरा पवन सिंह पावर स्टार, इहो जौन बा खूब तिल मिलैले, रुपया पैसा पूरा खर्चा कैले, भाजपा में जौन बा सदस्यत्व ले लें, लेकिन अनबन के नाते कुछ दिक्कत आ गए भाजपा में, आ इनका में तालमेल ना बनल। ओकरा बाद निर्दलीय काराकाट से लड़ल हैं, लेकिन इनके ना बुझायल जे सब चीज रुपये पैसा ना होला। ई बबुआ भाजपा से दुश्मनी तो साध ले, लेकिन काराकाट से चुनाव हार गईले। ई तो सोचलें जे बे रुपया पैसा बा, खर्चा क के पूरा एकदम जौन बा लोकसभा में चल जाए हम, लेकिन काराकाट के जनता इनका के उल्टा पैर जौन बा वापस कर देलक। इनका साथे अगर देखल जाओ तो 3 गो ऐसा भोजपुरी अभिनेता बारे जौन केहू वो तालमेल बना के भाजपा से अब वहीं तक आराम से सांसद बनल बारे। एगो गोरखपुर के सांसद रवि किशन, दूसरका निरहुआ और तीसरका मनोज तिवारी। लेकिन आज के समय में पवन सिंह के ई दुर्दशा हो गए जे अब इनके फॉलोअर्स भी घट गए बारे। काहे कि जब तू राजनीति में आ जाइब तो अब एगो अभिनेता एक्टर के तौर पे जनता ना देखी, तो ऐसे इनकर बहुत नुकसान भइल। ओकरा बाद तीसरका चेहरा बिहार के चर्चित यूट्यूबर मनीष कश्यप। एहू बबुआ के खूब जौन बा शौक लागल रहल राजनीति में अइले के, पूरा बिहार के कचड़ा साफ कैले के। इहो फंस गईले भाजपा के जाल में, बहुत तिमतिमैले। पूरा जौन बा बुझाओ जे एकदम बिहार के नोच के फेंक दी हैं। इतना जौन बा तिल मिलैले नेतागिरी में अइले खातिर इहो भाजपा के सदस्यता ले लें। ओकरा बाद भाजपा ऐसा इनका के माने रास्ता देखैलक जे पिटाइयो गईले, इज्जतो गयल, आ अब जौन कमाई करत रहले हैं उहो घट गयल। कमैया काहे घट गयल पता बता रहा के? यूट्यूब से जितना इनकर भाजपा के विरोधी रहे हैं उ सब जौन बा फॉलोअर्स हट गईले। आ जब वो हटल हैं तो भाई येहू कमाई इनकर जौन बा घट गल। तो अब घूम घूम के डफली बजावत रहे बिहार में जे बिहार बदल देंगे, बिहार बदल देंगे। आई अब जौन बा एमे से पवन सिंह, आई मनीष कश्यप, प्रशांत किशोर के पार्टी जल्दी ज्वाइन करी लो, ऐसा जौन बा बात बात पे ये लोग के मुंह से जहां तहां माने सुनल जाता। ये लोग के बात से ही छलकता जे पियर गमछा पहिरी लो आ प्रशांत किशोर के पार्टी ज्वाइन करी लो।
अब सोचलो भाजपा से ही लो लड़े के ख्वाब देखत रहल आ गिरल आ घुसत आ कौना पार्टी में जवना के खुदे अस्तित्व नहीं खे। प्रशांत किशोर कहिया के नेता बारे हो ये बिहार बदली हैं, आपन तो ठीके नहीं खे, पार्टी बना ले लें 243 सीट पे दावा करता रहे चुनावों लड़ावे के प्रत्याशी, लेकिन आपन नईखन कहता ना जनता के बतावत रहे जो उ चुनाव लड़ी हैं कि ना लड़ी हैं, अगर लड़ी हैं तो कौना सीट से लड़ी हैं। तो ऐसने जौन बा पार्टी इ लो ज्वाइन कैलक लो आ जैसे कहल ना जाला आसमान से गिरल सीधे धरती पे समा गए। तो ये लोग के उहे हाल बा, इ लोग कहीं के ना रह गए और कुछ टाइम जौन बा देख लो ये लोग के पूरा जौन बा कैरियर में जौन बा चौपट हो जाई। तो भाई लोगन राजनीति बहुत खराब चीज है, एक नशा छोड़ लो। शोहरत रुपया अगर बा तो धीरे से कोनो पार्टी में घुस के अपन काम बनावलो, पार्टी से लड़ाई करवलो तो सब जौन बा खत्म हो जाई। बुद्धिमानी यही में बा। अरे तनी एहरो ध्यान दलो, कोनो अगर गलती उलती हो तो कमेंट करके अपन राय जरूर दलो, हमरा के बतावलो जी और हम एमे का सुधार ले आई ताकि बिहार के विकास हो सको आ बिहार के साथे हमनियों के विकास होखो। तो वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक कर लो, शेयर कर लो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करी हलो, सब्सक्राइब कइल मत भुला लो। तो बोलो बिहार की जय।